जय जोहार, स्वागत हे आप मन के न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज म। मैं हूं आप मन के संग म नीरज। खबर छत्तीसा म आगू बाढ़बो। गणेश चतुर्थी म लोगन मन म एक विशेष उत्साह देखे बर मिलथे, जेकर तैयारी म रतनपुर के चित्रकार परिवार मन के मूर्ति कला ह बेमिसाल हे। ए बेजोड़ मूर्ति कला ह पूरा छत्तीसगढ़ म प्रसिद्ध हे। ये मूर्तिकार मन के पूर्वज उड़ीसा के रहइया रहिन, जेन मन रतनपुर म आके बस गए रहिस अउ मूर्ति बना के बेचे के काम बूता शुरू करत रहिन। अउ आज कई सौ बछर बीते के बाद भी लगभग उंखर बताए अनुसार 12वां पीढ़ी ह आज भी ये मूर्ति कला म पारंगत हासिल हे। आज उंखर परिवार के आमदनी के मुख्य जरिया ए मूर्ति निर्माण ह आय, जेमा हर बछर के भांति अहिउ बछर गणेश पाख के 2 महीना पहिली ले उंखर द्वारा गजानन जी महाराज के मूर्ति निर्माण के काम शुरू कर दिए गए हे। ए मूर्ति निर्माण के काम म ये मूर्ति मन ला लाल अउ करिया माटी ले ही बना के ओमा जान फूंकथे, जेखर देखे ले अइसे जान पड़थे मानो साक्षात लंबोदर स्वामी ह विराजमान हे। खास बात ए हे के ये माटी ले बने मूर्ति जेन ह विसर्जन के बेरा पानी म आसानी से घुर जाथे अउ पर्यावरण ला कोनो प्रकार ले नुकसान नइ पहुंचाए। ए मूर्ति निर्माण के परंपरा म इंखर द्वारा गणेश जी के छोटे मूर्ति ले लेके 4 ले 6 फीट तक ले मूर्ति बनाए जात हे। जी हां, अब ये मूर्ति मन के ग्राहकी के पूछ परख ह शुरू हो गए हे अउ अब ये मूर्ति मन ला आकार दिए के बाद अब इंखर अंतिम रूप दिए के तैयारी म रंग रोगन करे जात हे। अउ ये चित्रकार परिवार द्वारा ये उम्मीद जताए जात हे कि ये बछर ये मूर्ति के बिक्री म इजाफा होए के संभावना अच्छा रही। बहुत पूर्वज जमाना से बनात हन। हमर दादा परदादा एहू मन मूर्ति बनाए हे, अउ वही धंधा ला अब हमू मन करत हन मूर्ति के। आप मन के एमा से कितना लाभ हो जाथे? अब एमा उतना तो है नहीं, मगर हाँ, बाल बच्चा के सब पेट पानी चल जाथे, अपन घर परिवार चलाए के पुरता ठीक है। आप मन के का उम्मीद है, ए बार के मूर्ति की बिक्री आप मन के अच्छा होही? हाँ, ये बार अब का, पिछले साल तो उतना बनाए भी नहीं रहे, छोटे छोटे बनाए रहे, थोड़ा बहुत चली, डरे डर में कई झन बैठारिन भी नहीं। और ये साल लगत हे कि अब पौर साल नहीं बैठारे, तेनो मन बैठारही कहूँ, काबर कि सब पूजा पाठ, जन्माष्टमी वगैरह सब होए लगिस हे। आप मन को मूर्ति के कुछ ऑर्डर वगैरह मिल चुके हैं अभी तक के? हाँ, ऑर्डर तो इसे ठीक है, अभी छोटे बड़े करके बने ऑर्डर हो गए हैं। इक्का दुक्का, इक्का दुक्का ऑर्डर रोजे आवत है। लगभग कितना मूर्ति बना चुके हो अभी तक? मैं 300 मूर्ति बनाए हूँ, छोटे वाले 200 और 100 ठो वही मीडियम साइज के, 3 फीट 4 फीट के अंदर के है, सब मिट्टी की मूर्ति है। मूर्ति बनाने का जो परंपरा है, बहुत पुराना है। जिस समय से यहाँ जगन्नाथ जी का स्थापना किया गया राजा ज़माने से, उसी ज़माने से हमारे पूर्वज को लाया गया यहाँ उड़ीसा से, और हम लोग उसी समय से मूर्ति बनाने का कार्य कर रहे हैं। आप लोग का मुख्य व्यवसाय क्या मूर्ति बनाना है? हम लोग का मुख्य व्यवसाय मूर्ति ही बनाना है। हम लोग तो उड़ीसा से आए हुए हैं और पूरा मूर्ति बनाने का काम पूर्वज ज़माने से करते आ रहे हैं और इसी से अपना जीवनयापन चलता है।